कते हरे, ये हरे पाइप लाइन? हाँ। अभी जो है, अभी हमन आए हन खारून दाई नदी मेरन। अभी जो प्राइवेट कंपनी हवय महिंद्रा स्पंज, वो पाइप लाइन बिछावत हे, ये दे तीरे तीर लगे हवय यहाँ तक पूरा। और जो मोटर पंप बिछाने वाला है, ये जो पाइप लाइन हरे, जो लगे का थे दे, हाँ? त ये हा कतिक दूरिया में कंपनी है? ये हा 15 किलोमीटर दूर में है अभी। अच्छा, 15 किलोमीटर? हाँ। 15 किलोमीटर पाइप लाइन बिछा दे? हाँ। अच्छा। पाइप पूरा बिछ गए हे, मात्र मोटर पंप बिछाए के काम बचे हे ओकर मन के। अउ ग्राम पंचायत से एकर मन के कोई? ग्राम पंचायत से कोई एनओसी नहीं है, ना ग्राम सभा के कोई अनुमोदन नहीं है। हाँ, ना कोई प्रस्ताव पारित नहीं करे है। यहाँ तक वो कंपनी का पाइप बिछ गए हवय, ये दे जो वाल लगाही अउ मोटर पंप बिछाने वाला है, जो जमीन 2 एकड़ मंगत हे, वो इही एरिया ला मंगे हवय। तो पाइप एमा हे अंदर में? इमा हे अंदर में, वो लगभग 4 फीट अंदर में गड़िया हे पाइप ला। अभी बारिश के वजह से। बारिश के वजह से पानी भर गए हे अउ ये मिट्टी मन ह धंस गए हे। नहीं दिख पावत। नहीं दिख पावत पाइप ह। अच्छा, हाँ। 2 एकड़ यही एरिया ला कब्जा करत हे। अच्छा। हाँ। अभी पूरा सरकार हा एला कब्जा करे ल देवत हे? कब्जा, हाँ, नाम में चढ़ा दे हे भैया। हाँ। हाँ। त ये तुहर मन के विरोध है तो पिछले 3 साल से चले। 3 साल से चलत हे, हाँ। है? त 3 साल पहले भी विरोध होए रहिस हे? हाँ, हाँ। हो रहिस विरोध। फिर का का हो रहिस ओ समय? वो समय विरोध होत आथे और ये मन ह ना कूटनीति टाइप से अपन, हाँ, अंदरे अंदर, हाँ, सरकार ला, ये जमीन ला सरकार हा वो कंपनी वाला के, उद्योग वाला के नाम में चढ़ा दे, इही में से 2 एकड़। इही में वो हा प्रस्ताव रखे है कि इही में पंप हाउस बैठाई। हाँ, हाँ। ये हमर खारून दाई नदिया है। ये पानी अभी अतना कन भरे, जब हम लकड़ी के पाटा लगा के वो गेट, हाँ, वाला बांधे त अतना कन पानी भरे हे। हाँ। वो पाटा ला खोल देबो त एमा एक बूंद पानी बचना मुश्किल है, मतलब धारे नहीं चला। कते मेर पाटा लगाए हो? वो डैम, स्टॉप डैम में। हाँ, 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 मैं आगे देखे ना, ये वो तो स्टॉप डैम दिखत तेला कहा था? हाँ, हाँ। अच्छा, बड़ सुंदर जगह है। जिम्मेदारी सरकार के बनथे कि ओला रिपेयरिंग करावय। लेकिन वो ह ना अपन जिम्मेदारी से हट के वो ह लापरवाह करत हे कि अब हमन ला निस्तारी करना ही है गांव में। ऐसे करके हमन अपन खेत खार के लकड़ी चिरवा चिरवा के ओमे पटरा डलवा के ओला पानी छेक के रखेन त अतना कन भरे दे नदिया। पानी तो एकदम बढ़िया है यार, मतलब। हाँ, एमा बढ़िया है पानी है कि पानी बढ़िया साफ है। उद्योग वाले ह। पानी हा साफे की तो ओकर मन के नजर ह गड़ गे हे गा उद्योगपति मन के, तभे उद्यम ला करत हे। हाँ। मतलब यहाँ से ये जो मिट्टी दिखत है, यहाँ तक लग गए है मतलब। हाँ। हाँ। यहाँ तक पाइप लाइन, तानी यहाँ से ऐसे पानी है। हाँ, ये मेरन पंप हाउस बना है, पंप हाउस। अच्छा, अच्छा, तान मोटर लगी। तान वो मोटर लगी। अच्छा। अउ वो ऐसे एचपी के मोटर है जेन हा, हाँ, 500 एकड़ जमीन धनहा ला, हाँ, पलाऊ कर सकथे एक दिन में, हाँ, वो भी डबल फसल। हाँ, 500 एकड़ ला, तेन रोज लेगही। हाँ। रोज लेगही त मतलब केहे गे हवय त 12 महीना लेगही त अउ का बचही नदिया के पानी ह। अभी अतना कन पानी हवय, आधा लोग उद्योगपति मन लेके जही, आधा कतना बचिस किसानी बर, त आधा पानी ह तो जल वाष्प गर्मी के वजह से उड़ा जाथे, आधा ह जमीन ह सोख लेथे, त किसान बर का बाचिस बता? एला जो खनत रहिस ना, त, हाँ, 150 पुलिस बल के साथ खनाई करे हे। 150? 150 पुलिस के संख्या में, जेमे 30 झन महिला पुलिस रहिस हे, हाँ, अउ बाकी पुरुष बल रहिस हे। अच्छा, ओकर मतलब 120 पुरुष बल रहिस हे, हाँ, अउ 30 महिला कर्मी रहिस हे। महिला पुलिस रहिस हे। ओकर संरक्षण में एसडीएम, तहसीलदार सब आके पटवारी, एरिया के चार झन पटवारी रहि के एला खुदाई करे में हमन ला साथ दे हे कंपनी वाला। हाँ, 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 हाँ। अउ हमन कुछ बोलन त हमन ला सीधा अंदर। अच्छा, गाँव वाला मन भी अंदर करे हे? गाँव वाले मन ला ना पहली ओकर ऊपर, गाँव वाले ऊपर भी एफआईआर दर्ज करवा हे। वो जो प्रद्युम्न शर्मा हे, वो हा। प्रद्युम्न शर्मा कोन हरे? ये पुलिस वाला? लगभग बताथे मैनेजर, सुपरवाइजर हरे वहाँ महिंद्रा प्लांट के। अच्छा। उद्योग के। जब शुरू बार हमन ह विरोध करे ल गे रहे हन, हाँ। त हमन वही बस देखना चाहत रहे हन, कोन मेर के हमर भुइयां ल कोड़त हे जैसे करके। त तुमन हा जैसे ये पाइपलाइन बिछिस हे, जब 1500 पुलिस, कतना झन के हो? 150। 150। 150 पुलिस रहिस हे के हो, हाँ। त कतना झन गांव वाला मन रहिन हे ए मेर? गांव वाला मन हमन गे हन देखे बर, 500 संख्या में गे रहे। अच्छा, अउ कतना जनसंख्या हे तुंहर? हमर गांव के लगभग 1500 वोटिंग हे, अउ वैसे टोटल जनसंख्या कहिबे तो 2200 से आस- 2000 से ऊपर हे। हाँ, 2000 से ऊपर हे जनसंख्या। महिला मन तको विरोध करिन हे का? हाँ, महिला मन के फुल सहयोग हे। के ही सबसे ज्यादा सहयोग हे। विरोध करे? विरोध। अच्छा, तो महिला मन ले जाके पूछबो का? पूछ लेथन ना, वो मन ह अभी दसगात्र कार्यक्रम में आए हे, चलो कुछ कहीं गोठियाही ते नहावन। पूछबो। नहावन। हाँ। त चलो न देखथन। त जैसे कि संगवारी हो, आप मन देखत हो, हमन अभी हन अभी सुंगेरा गांव म, अउ ये जो सुंदर जो नदिया देखत हो आप मन ह, ये नदिया हरे, खारून नदी हरे, जेकर पानी अभी तो बहुत साफ हे। वर्तमान स्थिति में महिंद्रा स्पंज कंपनी ह यहाँ से अभी आप मन ला वीडियो के माध्यम से जो दिखाए हैं, वहाँ से 15 किलोमीटर के पाइपलाइन बिछा के ये जो जतरा पानी यहाँ पे दिखत हे, ओला कंपनी बर यूज करे बर पाइपलाइन बिछावत हे। अउ एमा सरकार के हाथ हे, सरकार के कहे के मतलब पूरा सब पूरा प्रशासन मिले हुए, कलेक्टर अउ प्रशासनिक अधिकारी अउ अपन विधायक, सांसद सब मिले हुए हे। अब वो कतना मोटा रकम ये नेता मन ला, ये विधायक मन ला, ये अधिकारी मन ला गे हे, ये तो पता नहीं है, लेकिन आप मन जैसे देखत हो कि ये इतना जो सुंदर जो नदी है, अउ इतना जो बड़े जो नदी है, अउ इतना साफ पानी है, तेला दूषित करे के, बर्बाद करे के काम हमर सरकार अउ प्रशासन मिलके महिंद्रा कंपनी के साथ करत हे, जेकर विरोध म भी सुंगेरा के लोगन मन ह विरोध करिन हे। विरोध करे के बाद जब विरोध करिन हे, तो यहाँ पे जब पाइपलाइन बिछत रहिस हे, तो कम से कम 1500 पुलिस वाला मन यहाँ पे लगे रहिन हे, 150 पुलिस कर्मी लगे रहिस हे, सॉरी। त जेमा से पाइपलाइन बिछे के समय प्रशासन खुद साथ दे हे। अउ ये मन ह कहे जाथे कि जब भी कहीं पे अगर कुछ काम होथे, प्रोग्रेस होथे, तब वहाँ के पंचायत से अप्रूवल लेना जरूरी है, जो कि यहाँ पे बिल्कुल नहीं है। पंचायत के अप्रूवल नहीं है, काबर कि पंचायत अप्रूवल एकर सेती भी नहीं दे हे कि अतना सुंदर जो नदी है, अतना ज़्यादा जलथल पानी है, अगर इहाँ के पानी ला खींच ले जाही, तो पूरा गांव तो सूख जाही ना। अभी वर्तमान में भैया मन बतावत रहिन हे, जैसे वीडियो में आप मन देखे हो, 300 फीट में पानी है, 300-400 फीट में पानी है। अभी सुखा जाही तो 500-600 चले जाही। हमर जो छत्तीसगढ़ है, ये गांव ला बेंगलोर या बड़े-बड़े सिटी बनाए के, सिटी के जो जल स्तर है, जितना ज़्यादा गिरे हुए जल स्तर है, सूखा स्तर, ये बनाए के कारण काम करत हे मन। तो आप मन ह देखो, यहाँ पे थोड़ा से दूर जाहू, ज़्यादा नहीं है, 2-4 किलोमीटर है। ये नदी से लगे हुए है सोमनाथ मंदिर, आप बहुत ही फेमस मंदिर हरे। वहाँ से मतलब आप गूगल में भी सर्च कर सकते हो सोमनाथ मंदिर से, और यही नदी के पानी ला मन खींचे के बात करत हे। आप मन ह अभी जो देखत हो, हमन सुंगेरा गांव में हन, आप मन के में काय राय रखथो, हमन ला कमेंट के माध्यम से बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।